जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ, आज मैं आप मन के परिचय करवाने वाला हूँ हमर छत्तीसगढ़ के एक अउ खास स्वाद से, जो कि हमर छत्तीसगढ़ के बहुत ही ज़्यादा प्रचलित अउ पुराना स्वाद हरे संगवारी हो, कुम्हड़ा अउ भिंडी, यानी कि मखना अउ रमकलिया। ए ह ना बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। एकर कढ़ी हमर छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा प्रसिद्ध है। अउ एला कैसे बनाना है हमर छत्तीसगढ़िया तरीका से, आओ मैं आप मन ला बतात हूँ। अगर आप मन ला मोर आज की रेसिपी पसंद आथे त जरूर से वीडियो ला एक लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे सब्सक्राइब कर दो। त चलो फिर शुरू कर लेथन। मखना अउ रमकलिया के साग सच म बहुत बढ़िया लगथे संगवारी हो। खट्टा के संग म, दही मही के संग म हमर छत्तीसगढ़ म एला बनाए जाथे। अउ शादी ब्याह में ना ए साग तो जरूर से बनथे, अउ ओकर स्वाद ही एक अलग ही होथे, अनोखा होथे। कहे के मतलब, जब बहुत सारा मात्रा में बनथे ना ये ह, त बहुत अच्छा लगथे। त आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। चलो फिर बनाए बर शुरू करथन। एकर बर कढ़ाई चढ़ा दे हूँ मैं ह चूल्हा म। 2 से 3 चम्मच मैं तेल डाले हूँ। तेल डाले के बाद ना तेल गरम होइसे, वैसे मैं डाले हूँ रमकलिया ला, यानी कि भिंडी ला। अउ भिंडी ला डाले के बाद में संगवारी हो, एला अच्छा से भूनना है। भिंडी ला मैं सबसे पहले धो ले हूँ। धोए के बाद में संगवारी हो, बढ़िया से एकर पानी ला झटा के दो-दो टुकड़ा में, एक-एक भिंडी के मैं दो-दो टुकड़ा करे हूँ अउ बीच से चीरा लगा हूँ, जेकर से ये लंबा-लंबा भिंडी काट के मैं तैयार करे हूँ। देख सकत हव आप मन ह। अउ ये कुम्हड़ा के संग म ना जब बनथे खट्टा वाले, त ऐसे ही भिंडी काटबे ना, त बढ़िया लगथे। आप मन अपन हिसाब से छोटे-छोटे भी काट सकत हव। सबसे पहिली हमला भिंडी ला भूंजना होही, कहे के मतलब तलना होही। ये देख सकत हव आप मन ह, एला हमला बिल्कुल अच्छा से लाल-लाल तल लेना हे। भिंडी तलाए म बहुत समय लगथे, त आप मन ला धीमे-धीमे आंच म अच्छा से तल के एला ऐसे निकाल लेना हे। ये देखो संगवारी हो, मैं बढ़िया से भिंडी ला पहिली ही तल दे हूँ। अगर आप मन ह साथ म भूंजहू, त ये भिंडी अच्छा से भुंजा नहीं पाए अउ लाल-लालपन हो जथे, तेकर वजह से एला पहिली ही मैं ह भूंज के निकाल देथव। ओकर बाद फिर से सेम कढ़ाई ले हूँ, वही कढ़ाई में 2 चम्मच तेल मैं डाले हूँ। अब एमे फोरन डालना है। फोरन में मैं का का ले हूँ, आप मन ला मैं ह बतात हूँ। आधा चम्मच सरसों, आधा चम्मच जीरा, आधा चम्मच से कम मेथी के दाना अउ थोड़ा से अजवाइन। ये मैं चार प्रकार के फोरन डाले हूँ, आप मन पांच फोरन भी डाल सकत हो। पांच फोरन में थोड़ा से खड़ा धनिया। अब एकरा संगवारी हो फोरन बढ़िया से देख सकत हो भुंजा के कलर अच्छा आ गे। हरी मिर्ची मैं ले हवं बीच से चीरा लगा के, ये देख सकत हो आप मन ह। हरियर मिर्ची ला बीच-बीच से मैं चीरा लगा दे हूँ। अउ एकरा एक ठन प्याज, बहुत ज़्यादा मात्रा में प्याज भी मैं ह इस्तेमाल नहीं करत हूँ। आप मन ह डालना चाहो तो थोड़ा ज़्यादा भी डाल सकत हो। एकरा ये दोनों ला हमला थोड़ा से भूनना है, एकदम थोड़ा से। काबर कि ये ह जब कुम्हड़ा डाल के भूंजबो ना, त संगे म अच्छा से भुंजाही। पहले ही ज़्यादा भूंज देबो, त बाद में ह करिया हो जाही। तेकर सेती एकरा मैं ह अब धुले हुए कुम्हड़ा डाल देथव। कुम्हड़ा के छिलका ला उतार दे हव। मैं अपन हिसाब से एकर टुकड़ा काटे हव, आप मन छोटे बड़े जैसे काटना है काट सकथव। अब कुम्हड़ा ला डाल दे हव मैं ह, बढ़िया से एला हमला भूंजना है 10-15 मिनट तक के, ओकर से भी ज़्यादा समय लग सकथे। मैं ह ढाक-ढाक के भूंजत हव ताकि कुम्हड़ा जल्दी नरम होए अउ जल्दी पके। कुम्हड़ा वैसे बहुत जल्दी पक जथे। देख सकथव, फिर ढकत हव, फिर बीच-बीच में एला खोवत हव, फिर ढकत हव। ऐसे करके हमला कुम्हड़ा के अच्छा से भुंजात ला एला भूंज के तैयार करना है। ये देख सकथव, मोर करा कढ़ी पत्ती यानी कि मीठा लीम के पत्ती नहीं रहिस संगवारी हो। आप मन कर होही त आप मन जरूर से डालहू। हमर ये जो छत्तीसगढ़िया कढ़ी है ना, ए ह ओकर बघार जरूर से पड़थे, त आप मन ह जरूर से डालहू। मोर कर नहीं रहिस हे त मैं करा नहीं डाले हूँ, स्किप करे हूँ, आप मन डाल दो। ए करा देख सकथव आप मन ह, अच्छा से हमला एला भूंजना है। कहे के मतलब बढ़िया से हमला तल के तैयार करना है कुम्हड़ा ला। जैसे कुम्हड़ा अच्छा से भुंजाही, वैसे एमे डालना है दो ठन टमाटर मैं काट के ले हूँ, आप मन अपन हिसाब से डाल सकथव। अउ साग ला ढाक देना है टमाटर के ऊपर म। ये देखो, थोड़ा देर के बाद म ये देखो, मैं ह ढक्कन हटा के देखत हूँ, टमाटर ह नरम हो गे अइसे लगत हे मोला, पर मैं ह एला ऊपर ऊपर ही खोवत हूँ, टमाटर ला बिल्कुल नहीं खोहूँ। अब हमला एमे डालना है बाकी के मसाला। बाकी के मसाला का का चीज में पड़ही, चलो मैं आप मन ला बतात हूँ। एमे नमक पड़ही स्वाद के हिसाब से, खट्टा के संग म बनत हे त नमक के मात्रा थोड़ा ज़्यादा रही। नमक डाले हूँ, हल्दी पाउडर डाले हूँ मैं ह 1 चम्मच के आसपास, लाल मिर्ची के पाउडर, धनिया पाउडर 2 चम्मच। लाल मिर्ची के पाउडर अतका डालना है कि आप मन ह ध्यान मतलब देना है कि हरी मिर्ची भी हमन डाले हन त लाल मिर्ची के पाउडर कम ही डालना है। ए करा मैं ह डाल दे हूँ तल के निकाले हुए भिंडी ला, अउ एला अच्छा से मैं ह चला देता हूँ। ये देखव आप मन ह, बढ़िया से अब हमला एला चला देना है अउ अच्छा से ढाक-ढाक के फिर से हमला पका लेना है। मैं कुम्हड़ा ला थोड़ा दबा के देखे हूँ, कुम्हड़ा अच्छा से अभी पके नहीं है, त एला मैं ह बहुत अच्छा से हमला एला चलाना है संगवारी हो। अउ आप मन ला कहीं लगत हे कि आपके साग ह चिपकत हे, त आप मन थोड़ा पानी भी एमे डाल सकत हव। जइसे मोला लगिस हे कि साग नीचे से थोड़ा चिपकत हे, त मैं थोड़ा-थोड़ा पानी छिड़क के एला बढ़िया से पका लूहूँ। ये देख सकत हव आप मन ह, एकर ढाक देना हे, जेकर से भाप म जल्दी पके हमर कुम्हड़ा। ये देखव आप मन ह, बिल्कुल अइसे। अब एकर पानी के सुखत ला हमला एला भूंजना हे, ताकि ये बढ़िया सुक्खा हो जाए अउ हमर साग भी अच्छा से पक जाए। त कम से कम 5-7 मिनट अउ लगही संगवारी हो, ये अच्छा से होए बर। ये देख सकत हव आप मन ह, मैं बीच-बीच में ढक्कन ला ढकत हव, फिर ढक्कन हटा के एला चला देत हव, फिर ढक देत हव। अइसे करके बढ़िया से कुम्हड़ा के पकत ला मैं ह एला खोदहूँ। ये देख सकत हव आप मन ह, हमर जो साग हे बहुत अच्छा से हो गे हे। कहे के मतलब एमे जो पानी डाले रहेन ना, वो अच्छा से सूख गे हे। ये भुंजिया साग तैयार हे। अगर आप मन ला भुंजिया बनाना हे त, मोर घर कोई-कोई नइ खाए, तेकर सेती मैं ह थोड़ा से एकर भुंजिया साग भी निकाल दे हव। अब बाकी के बचे हुए साग म मैं डालहूँ मही। मैं मही डालत हव संगवारी हो, आप मन दही के भी इस्तेमाल कर सकत हव। ये देख सकत हव, खट्टा के हिसाब से ही मही डालना हे, जतना खट्टा हे। त ये ज़्यादा खट्टा नहीं हे, त मैं अतना सारा मही जो हे डाले हव। मही डाले हव, एकर संगे संग म थोड़ा पानी भी एकर अंदर जाही। त ये देख सकत हव आप मन ह, मही तो डला गे, थोड़ा से वही बर्तन में मैं पानी डाल के धो के डाल दे हव। अब ये बहुत अच्छा से एला हमला पकाना हे। कढ़ी जतना धीमी-धीमी आँच में उबलथे ना, स्वाद वतना अच्छा देथे। अभी आप मन ला ये थोड़ा फीका लगत होही, एला गाढ़ा करे बर 3 चम्मच छोटे चम्मच में बेसन ले हव, बड़े चम्मच में 2 चम्मच आप मन ला लेना हे। अउ ओमे थोड़ा से पानी डाल के एकर एक घोल तैयार करना हे। अब ये घोल ला ये कढ़ी के अंदर डाल देना हे। एकर से का-का होही, मैं आप मन ला बतात हव। एक तो आपके कढ़ी में हल्का से फटे-फटे टाइप के दही अलग दिखही ना या मही अलग दिखही, वो भी जो परेशानी हो दूर हो जाही। संगे म आपके कढ़ी अगर पतला हे तो गाढ़ा भी हो जाही। मही डाले से कढ़ी ह गाढ़ा नहीं हो पाए संगवारी हो, पतला ही रहिथे। त ओला गाढ़ा करे बर हमन ह बेसन डालथन। त एकरा मैं ह बेसन ला ही घोल के डाले हव, या आप मन सीधा मही म भी बेसन ला घोल के डाल सकथव। दोनों तरीका हे, आप मन ला जो तरीका अच्छा लगे, ओ तरीका आप मन ह जो हे अपना सकथव। अब एकरा देख सकथव आप मन ह, मैं ह घोल ला डाल दे हव। अब धीमे-धीमे आँच में एला हमला पकाना हे बहुत अच्छा से। सब्जी तो हमर पहिली ही पक चुके हे, कहे के मतलब भिंडी अउ कुम्हड़ा पहिली ही पक चुके हे। त एला बस हमला अच्छा से उबालना हे कि एकर कच्चापन खतम हो जाए बेसन के, अउ बढ़िया से गाढ़ा भी हो जाए। धीमे-धीमे आँच पे जब ये पकथे ना, त बहुत अच्छा लगथे। एला मैं ह ढाकव नहीं संगवारी हो, बिना ढाके ही बढ़िया से गाढ़ा होत ला पकाहूँ। आप मन ला जतना गाढ़ा या फीका रखना हे, आप मन रख सकथव। ये देख सकथव, मैं ह अतना पर रखे हव, काबर कि खट्टा वाले साग थोड़ा रसेदार मजा आथे। ये ठंडा होए के बाद म अउ भी गाढ़ा हो जाही, त मैं एला अतकी पन ही उतार ले हव। ये देखव, हमर छत्तीसगढ़ के स्वाद कुम्हड़ा अउ भिंडी बन के तैयार हे, जो दिखे म जतना अच्छा दिखत हे, खाए म भी स्वादिष्ट हे। बस संगवारी हो, एमे कढ़ी पत्ता के कमी रहिस हे, आप मन ह जरूर से डालहू। ये देख सकथव आप मन, कतेक बढ़िया एकर रंग आए हे। अउ हाँ, हमर जो छत्तीसगढ़ म देवारी तिहार म जो कुम्हड़ा, कोचई अउ जिमी कांदा के साग बनथे ना, ओकर भी वीडियो बहुत जल्दी आप मन के बीच शेयर होने वाला हे। अगर आप मन मोर पुराना वीडियो देखना चाहत हो, त एक बार चेक कर लेव कि कइसे हमर छत्तीसगढ़ म खिचड़ी खवाए के दिन, यानी कि देवारी के दिन, कइसे बनथे कुम्हड़ा, कोचई अउ जिमी कांदा। हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध स्वाद हे संगवारी हो, एक बार चेक कर लो आप मन जाके। ये देखव, बन के तैयार हे हमर साग ह। एमे डाल देबो हरा धनिया के पत्ती, काबर कि एकर बिना ना अधूरा से लगथे। अउ बहुत जबरदस्त दिखत हे संगवारी हो। एक घाव मोर केहे म मोर ये तरीका से जरूर बनाहू। आप मन कोन तरीका से बनाथव, वहू ला मोर संग म कमेंट बॉक्स के द्वारा साझा करो संगवारी हो, मोला बहुत खुशी मिलही। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के ये स्वाद ह? पसंद आइस ना, त आप मन भी जरूर से बना के देखो, खा के देखो, अउ अपन अनुभव ला मोर कमेंट बॉक्स में शेयर करो। त चलो फिर मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।